राउर दर्शन कइके रास्ता के सब भूख परेशानी दुख तकलीफ खत्म हो गइल बाबा। मन के मुराद पूरा हो गइल, राउर चरण छुए के मिल गई। बाबा रउआ त अंतर्यामी है, सबके मन के बात जानतनी। दिल में बहुत आशा लेके एगो निहोरा करतनी बाबा, फिर से हमरा गंगा माई के ऐसने पवित्र कर दी जैसन हमनी के सुनले रखनी जाए। भाई आदमी के बस के बात नहीं खे बाबा, अब तो रउए कुछ करे के पड़ी। भवानीपुर उगना धाम भवानीपुर उगना धाम उगना धाम भवानीपुर उगना धाम भवानीपुर उगना धाम भवानीपुर उगना भवानीपुर उगना धाम भवानीपुर उगना धाम भवानीपुर उगना धाम
9153089848.